एका बारी संविधान सभा भारत ता 6243 ठू जाति ती हूँ बग्गे आलारिन SC, ST, OBC अरा जनरल कैटेगरी नू खट्टा हेलरर कि भारत ही विकास मनो। ख़ने कटिबड़ा आलर एन्दरा बाचर कि एमन इबड़ार नीच अछूत कमआ बेद्दा लगनर। आर ही बअना रहचा कि SC, ST जे कैटेगरी रई, ईद नीच अरा अछूत आलर ही कैटेगरी हिके। औंगे आर ही पुरखर बाचर कि एमा गे नीच और अछूत मन्ना मल्ला, एन्ने बाचर कि आर कूटी मंजर केरर। ख़ने आरिन OBC category नू उइयर। और अक्कुन आर ही ख़द्दर एन्दरा बआ लगनर, एम हूँ आदिवासी हिकदम, एमा गे हूँ ST ही दर्जा ख़क्खरना हिके, और ईद एम्है हक हिके, बअर की अक्कुन निंग्है रेल टेका नना लगनर, हवाई जहाज टेका नना लगनर, बस टेका नना लगनर, मने रकम ही आर अक्कुन जंतर मंतर ती लेकर के पूरा राजी राजी नू पद्दा पद्दा नू निंग्है आंदोलन चलाबआ लगनर। आर गे पच्चा इतिहास एरना हिके।